हे परमात्मा, सबके घर में सुख शांति दिए, सबके डांगर माणसां में बरकत दिए। तू ए सै। ए बेबे, इब तात जा सूं। पर कौन है इब? आए, रेखा, राम राम। ए बेबे। बेबे, राम राम, राम राम। तू आए। क्यूकर आज फेट गई? कोई ये दिन मैं फेटी। बखत जाया करूं, आज दूर तक चली गई, जहाँ तक फेटना हो गया। तू यो तो बढ़िया काम कर दे सै। ए बेबे। बेबे, बात सुन, इनने की सेवा पाणी आगे आवे सै। बस बे न्यू ए लाग रही हूँ, इब घूमे फिरया तो जाता नी। ई गोड्यां तो होगी कंडम, कोन्या चाल्या जाता। हाँ। हाँ बेबे। तेरे गोड्यां में दर्द रहवे है? बेबे, गोड्यां में के, या एडी तो टिकती ए कोन्या, बेरा ना दिन रात न्यू चबक चबक करे जा सै, बिसाड़े ताई मुश्किल आऊं सूं बेबे। हाँ, ये। हाँ। मैं तो तेरे तो घणी अच्छी फेर। देखे, हळवी सी है तू। हाँ। और फिर भी गोड्यां में और पायां में दर्द। अरे ले जीजी, मेरे तो कितनी ना कदे सर भड़के, ना कदे हाथ पांव दुखे, गोड्यां में तो कोई मतलब है ना। आए। मत है, सीमता ही। ऊ तो दुखणे तो तेरे चाहिए, क्यों भारा शरीर हो गया? बेबे, वो भारा सै, सुथरा तो खाऊं। हाँ, और जीजी, ठीक है सै। फिर काम में भी हरकत कोई नहीं मेरे। अच्छा ना बेबे, हाँ, मेरे तो तई सुदेश बनता नी। देख न्यू क्यूकर कह दे, बहू बढ़िया खाण न देवे, पीण न देवे। और बेबे, दो चार ये दुख इसे पड़ गए, बस मेरे तो ढह गई। ए, ठीक है बेबे, हाँ। दुख में आदमी खोखला हो जा सै, बस। दुख मारे हैं। के करे जीजी, इसके हाथ में है, हमारे हाथ में के सै? हाँ, जीजी, हैं? इसके हाथ में सै। और वाई बात बेबे, मेरे माँ के दुख ना लिकड़ रे। पर शरीर ठीक सै। पर बताऊं, तू टाइम पर संभल गई। हाँ, या बात। और मैं वा बात खटोली में घली रही, आज मेरी बिरान माटी सै, तू देख ले, न्यू ए चाले पटापट। जो टाइम पे संभल जा ना, ठीक हो सै। बात, 24 घंटे में टेंशन मन में रखे है ना, रखे। और तो दूनी बीमार बधै है। और जीजी, न्यू कहा करे, ज्ञानी काटे ज्ञान तर मूर्ख काटे रो। रो। उसने थोड़ी न्यू इग्नोर कर दे, मैं के एकली दुखी हूँ, फलाना मेरे ते भी बत्ती दुखी, ढकड़ा मेरे ते बत्ती दुखी। और तो थोड़ा हल्का दुख हो जा सै जीजी, अपने इतनी चैन देख के जीवे, बड़े स्याणे न्यू तो कहा करे। तू स्याणी रहगी सुदेश, जब या अक्ल ना आई, अर इब सोचे तो के फायदा, जब बेला सांप लिकड़ गया तो लकीर पीटे तो के हो? जीजी, सही बात है ना, या सेवा पाणी करे जाइए, इसके बहाने तो घूमण तो आ जा साढ़े ताई। ई दादा धोरे ते बेबे मैं आ जाया करूं, न्यू कहा करे, सुख शांति में है सब क्यों। बात सुन ले, जई की सेवा कर देगी ना, किसे की सेवा की जरूरत नहीं सै। ना बेबे, इसे की मैं लाग रही हूँ, मैं तो दिन रात। और वा बात सै, तू जाणा, आज ताई तो किसे का बुरा ना सोच्या ना करया। 16 आने की बात सै जीजी। बेबे, पाछली तो देखी ना, पर आगली का तो बेरा इसा कदे कुछ ना करया। आजा। चल, ले तेरी गेल्या सरक लूंगी मैं भी। ए बेबे, न्यू सै, तड़के घुमाने सलवार गात हो जा सै। ए बढ़िया सै सुदेश, घूमेगी तो अपना ले मरेगी। शरीर ठीक सै तो सब किमे सै। सब किमे सै। और देख, मिर्च तो कती सूख गई, थोड़ी बहुत ये हरी रह रही सै। हाँ बेटी। हाँ माँ। इब ताई एक मंडरी करा नहीं सै रोटी। माँ, डांगर ढोर का सारा कर दिया, रोटी पो दी है, झाड़ू झूड़ू काढ दी, पोछा मार दिया। अच्छा, पाणी के बर्तन, बस इब रोटी खाणी रहगी, पो राखी है, चटनी बना दूं। माँ तो न्यू करना है, मरवे के दो चार इतना पत्ते तोड़ लिया, इतने मैं इन्हें कूट ल्यूं, तगाजे तो बन जागा। ए बेटी, मड़ी सी आगे ताई चली गई। हाँ। और मैंने को सूर जमाए पिंडी पाट गई। एक डंग धरण की आसंग नहीं बेटी। अर आए, मैं तो कोडे कोडे कई बार में टूटेंगे पत्ते। मेरी के हिम्मत सै बेटी, मैं तो ऊं चली जा सूं थोड़ी बहुत दूर ताई। न्यू सै तन्ने खाट में तो ना ठाणी बैठाणी पड़ूंगी। पर हिम्मत कोई ना बेटी मेरी पत्ते ल्यावण की। ए माँ, तू न्यू कर, तू कर ले आराम। जब इतना काम कर लिया तो के चार पत्ते ना तोड़ के ले आऊंगी। ना तोड़ ले बेटी। बनाई मन्ने चटनी बना दूंगी, तू चिंता क्यों करे सै? तू तो। हाँ माँ, ठीक है सै। बेटी, अरे मेरा तो सिर पाट्या जा सै, न्यू कर रोटी तो पाछा खांगी। हाँ। मड़ा सा चा में मड़ा घी गेर के दे दे। ठीक सै माँ, तन्ने इब गेर के दूं, तू लोट जा इतने, इब गेर के ले आई। मन को से मेरी बेटी इसी बहू सबका आवे। हाँ। जवारी समना ना इब ताई तो चैनिया में जा लेती। ना माँ, न्यू क्यूकर जा लेती। हाँ, ए न्यू कह सै इसी बहू सबने मिले। पर बेबे, इसी भी सासू होया करे, इतनी दूर ती हांडियावेगी, और मैं किमे कह दूं ना इतनी सी बात मां यो। हे, जब्बे तै किते ना किते दर्द शुरू हो जा सै, कोड बर तै आ जा सै वे दर्द, और कोड बर वे चले जा सै, बेरा ही ना चालता बेबे। ठीक सै, जब बेबे वाए बात है, सारा काम कर लेके मेरे पे चटनी ना बनेगी, यो भी बना लूंगी, अपनी आदत से मजबूर सै, के करूं मैं? हाँ माँ, मैं तो ठीक सूं, तू बता, तू ठीक सै के? हाँ, मैं भी ठीक सूं, बता ते दी माँ। अच्छा, मेरी सासू की पूछे सै? मेरी सासू भी दाऊं ठीक सै माँ। अच्छा, बात करेगी, कई दिन होगी? अच्छा, चौधरणी की याद आगी। माँ, मेरी सासू तो बाहर ने जा रही थी, आगी, लेकर आऊं सूं बात। माए, मेरी माँ का फोन सै, न्यू बोली, कई दिन हो गए चौधरण तै बात करे, जी करे सै बात करण का। कर ले बेटी। मेरी माँ तै कर ले बात। कर ले, मेरे तै दाढ़ दुखे सै बेटी, जमा तड़के ताती चा पी ली, छाला पड़ रहा सै, जमा मुंह ना पाटता बेटी मेरा। कर ले बात। तू ही बात कर ले माँ, के घणी थी। ए बेटी, कर ले ना तू, मेरे तै कोन्या हिम्मत बनती। ठीक सै माँ, लोट जा। हेलो, हाँ माँ, मेरी सासू की तो जाड़ दुखे सै। हाँ, बेरा लेण आवेगी तू भी, तू भी कति चौधरण आली हो रही सै। हो जागी ठीक। हाँ, दवा देंगे दवाई, तू कितनी चिंता ठा रही सै, कह दूंगी सूरज ने। हाँ, फेर करा दूंगी बात। अच्छा, हाँ, हल्का ए दूंगी खाणा माँ, इतनी बावली ना सूं मैं। हाँ, खिचड़ी बना दूंगी पतली पतली। हाँ, रोटी ना दूं। चल ठीक सै तो माँ, फिर मैं भी अपनी सासू ने किमे दे दूं, जाड़ दुखे सै ते। ठीक सै। हाँ, ये बीच में तो फोन आओ था, यो तो मेरी नणंद का सै। हेलो। हाँ, हाँ बेबे, मैं तो ठीक सूं, तू बता। माँ, अरे नणंद, माँ की तो जाड़ दुखे सै। अच्छा पूछ, माँ, ए माँ, मेरी नणंद न्यू कह सै बात करेगी, फिर मैं न्यू को जाड़ दुखे न कही। ला दे। हाँ, बेटी, इसी तो बोल लूंगी मैं, ले। माँ, क्यूकर बोलेगी? जब न्यू बता, तेरे तो बोले ना जागा, तो क्यूकर बात करेगी? कोई बात ना, मैं कर लूंगी तेरे नाम की बात। ए, छोरी सै, के बेरा के जरूरी काम होगा माँ तै, ले बेटी। कुछ नहीं, न्यू बोली, मैं तो ए, ले, क्यों, इतनी तो बोल लूंगी, थोड़ा सा आराम से। हाँ, हेलो बेटी, सुना, ठीक सै ना? हाँ, ए बेटी, मैं तो जा तो बोलूं, माड़ा माड़ा मुंह दुखे सै। अच्छा। ना बेटी, बड्डे आदमी की सेवा करया कर। के हो गया, थोड़ी बहुत तेरी सासू कह सुण दे सै तै, काली ना मानिए। देखे बेटी, वाए बात सै, तू सेवा पाणी करेगी तो मेरा नाम ऊंचा होगा। इसी माँ बहुत बढ़िया बेटी जण राखी सै, और जब तू उनकी गेल्या ऊपरा तली होगी, बड्डी लुगाई है, कादी कह दे तै न्यू कहा करे, घी की नाल होया करे। बड्डे आदमी काली नहीं मान्या करते। हाँ, ए बेटी, मैं तो देखूं ए कड़ा बोलूंगी। ठीक सै ना, तू देख, काली ना मानिए, माँ बाप शिक्षा दिया करे। माँ, मुंह दुख जागा, इतनी ना बोल। ए, उकी सासू की रूकी थोड़ी सी कह सुनी होगी, काली मान रही सै। ज्ञान भी देख कौन दे सै। ए बेटी, फेर बात करूंगी। हाँ, फेर कर लिए। देखा ना, अरे बेटी तो बोलूंगी। निकम्मी का भाई, क्यूकर कट गया फोन? फेर बतलाऊंगी। ए ले, धर दे फोन ने। ए बेबे, खेद बध गया। माँ। हाँ बेटा। क्या एक्सरसाइज करण लाग रही है? ए बेटा, पेट बध गया, गैस बणे सै। ले, 2000 रुपये दे दे। 2000 रुपये दे दूं? हाँ। गाम जाऊं सूं मैं। तो कोन्या भाई। क्या थी? क्या ताई के जब सै नहीं तो ये क्या ताई का तो के जवाब दूं बेटा, घर में थोड़े खर्चे। कित गए घर माँ? ये वो तेरे फोन, के गिणवाऊं सूरज? तेरे फोन पर 40,000 का मैसेज आ रहा। मैसेज आ रहा, कढवाए थे। फिर? पर बेटा, ये ढूंढ में इतने खर्चे सैं, पांच कितर, दो कितर, तीन कितर, भाई, सारे लाग गए। अरे एक बात था, थोड़े बहुत तो मेरे धोरे भी चाहिए। थोड़े बहुत भर में 40-40 न्यू जाया करे के एकदम दे? हैं? घर का खर्चा के सै, घर के खर्चे मैं निमटाण लाग रहा, मोटे मोटे। तन्ने न्यू नहीं बेरा, आज जमाने में रुपये रुपये दिखे हैं, और जब बरतण लागे हैं, कुछ नहीं आंता। भरमा, मन्ने 2000 रुपये की जरूरत सै, ठीक सै। भाई, बहू 20 बखर्चे एक भी ना रह रहा मेरे धोरे। और मैं कर दूं हूँ। अरे मैं पढ़ी लिखी सूं कोन्या, अक मैं उन लिख लूं, तेरे तै न्यू दे दूं, ले बेटा ये बरत। पढ़ी लिखी ना, फिर कौली क्यों भरया करे ना, खर्चा चलाणा आंता तै भरमा। बात सुन रे, मेरे पै छो में आण की जरूरत नहीं सै। अपणे रुपया ने अपणे धोरे राख्या कर, मेरे तो तनख्वाह मत दिया कर, आगे टाल करिए, मैं अपनी बुढ़ापे की पेंशन बरत लूंगी और बेटा अपना गुजारा कर लूंगी। इतनी हिम्मत कोना जो तेरी टाट सुन लूंगी मैं। टाट के, दिया ही होगी हटका अपने घरां। अरे, अपने आ रहा होगा मेरे अम्मा का फोन है। ताले पाड़ रहा सै छोरे तू। तेरे माँ ताले के पाड़ रहा हूँ? आया फूट गया भोबरा। आया देख मेरा के तो मंदला में, मेरा बेटा देख लियो। मेरे भाई और मन्ने कदे भी ना न्यू कहा, 10 रुपये सै बेबे, भूखे सां अर छक्के सां, अपने घर में सै। इब डोंडरे चालू हो गए, देख। के चाले पाड़ रही है कती? फोड़ दिया भोबरा कती, यो छोरा मन्ने जीवण ना दे, मरूंगी। यो सै ना खुद ना बोलता, कि लुगाई बोला सै के भीतर में, ऊ की चल लगी, सपना आप तो शुद्धि बनी रहे, और मेरे जीना क्लेश करवा दे सै। हाँ, दूध भी फ्रिज में धर दिया। जमाए खुल गया डोबरा। ए बेटी। माँ। एक गोली दे दे, आज लागे गोली तै भी आराम ना हुआ, माँ। मेडिकल में जाना पड़ेगा। ए माँ, तू न्यू मन्ना करे, के बात होगी तेरे बेटे के? घणे ऊंचे ऊंचे बोलते सुनो थे। ए बात के बेटी, 2-3 हजार रुपये दिए थे मेरे बेटे ने मेरे तै। हाँ। अर तू वे बरते जा सै, सौ खर्चे हो। माँ, 2-3 हजार के सारी तनख्वाह तेरे हाथ में ल्या के दे सै वो। और तो बेटी जमा सै, और फिर न्यू के सारे भरड़ भू कर दूं। बेटी, सारी औलाद ताई बचाऊंगी, काम आ जाएंगे तम तन्ने दान सो। आए माँ, बालकां ती बचाओगी। कोना बेटी। माँ, बालकां ती तो तू बचाओगी, इब उन्हें जरूरत सै, इब तू उन्हें जरूरत पे तो देती ना। हैं? बालकां ती का ते वो आपे कर लेगा माँ। बड्डे आदमी का हिसाब नहीं लेना चाहिए। ठीक सै माँ, मैं के गलत कहूँ सूं उसने? और बेटी बेरा ना के, के आबे के बाबे बोला था, न्यू कर बेटी, कुछ आराम हो जाता मेरा। हाँ। चोखा घी गेर के, हाँ। हलवा बना दे। ठीक सै माई, बना ले, तू इतना बैठ जा। ठीक है। मुंह बनाइए, पर बेटी ऊपर के घी तरह। जब आराम हो सके सै। अच्छा, ठीक सै। हाँ। घी तो मेरे तर तरह में लग गया करे। ए, आ जा बेबे, राम राम। काकी, राम राम। राम राम बेटी, राम राम, जींदी रह। आए, उस सेवा का सत्संग हो चाल ने। ना, कोने जा मेरी सासू ते। ना चाले। ए स्टॉल बटे, ये भरे भरे कटोरे। बना लिया ना तू तेरी ताई ताई। पियोगी ये? ना, मैं कड़े। चल ठीक सै, चा बना ले बेबे। मेरी माँ ते ना जावे काकी, ले चा तो बना ले आऊंगी। हाँ, ठीक सै, तू बना ले। चल लगी तो ना स्टॉल बटे सही के भरे भरे कटोरे। अरे बावड़ी सै, सत्संग की टाल में। जब पता बुलाना आई तू। ले बहू ना नाटू सूं चा की। अरे दो घड़ी राम के नाम लेंगे रे, उड़े तो चा भी मिल लेगी, फल फ्रूट भी मिल लेंगे। सब क्या, हाँ, बिस्कुट और सब क्या में। जो भीतर में रोग सै, वो भी दूर होगा, हंसांगे, बोलांगे। और वो नहीं है, वो सुलेखा बुला रखी है रोहतक से। अच्छा। हाँ, वो तो नरे बढ़िया सबद गावे। ना जी, जी, बहुत ज्ञान आवे सै। और ले मैं बहू ने कहूँ सूं, ए बेटी, ए चाचू ने रहण दे, न्यू कह सै तेरी ताई, उड़ी सी ताई घुमावांगे। बेटी और सा सामान मेरा भी हो जाएगा। बात कर लेंगे। के बेरा, इतने तो बनाओगी ना, इतना मैं आ लूंगी। माँ, तू ना न्यू करिए। कित भूख लागे सै। कोने भूख भाख बुढ़ापे में कोने अच्छी लागती रोटी। बेटी, आण का खाएंगी, आए पाछे बनाइए। ए माँ, तेरे तो बहू बहुत बढ़िया बेबे। ना, बहू बढ़िया है। मैं न्यू कहूँ सूं। ए राम। चा में घी गेर के देगी। और इब मेरे ताई माँ आऊंगी ना, जब हलवा बनाओगी, ले बेबे ऊपर के घी, मैं न्यू कहूंगी, बुढ़ापे में ना होता है। बेबे, दूणा गेरगी। ए बढ़िया कर्म कर के आ रही थी, ठीक सै ना, जाते के छोरा बहू मिल ना जीजी, घणी बढ़िया। हाँ। ए बेटी, आके पीवांगे, इतना बनाए पाइए, ताती ताती पीवांगे। ए हलवा बनावेगी, चाय न फूक दे। ए कोई ना, ए बेटी, हलवा बना लिया, माड़ी बत्ती पे चालू। की चाली हो, तू तो फदकै भी है। ओए, न्यू कूदूं सूं, कूदे तो नसां का दौर चालू रहा रै, वाए बात सै, गोड्यां में दर्द ना हो। जा कित तू? सत्संग में जा सूं। सत्संग में? सै घरां, घाल देगी रोटी पाणी। तेरे तड़कै होका बणी कही, हैं? पहले जब ते मेरा खांसी जुकाम हो रहा सै, हैं? अर इब फदकती जा सै। राम का नाम लेण में बता, एक बात तो अच्छी बात तो सै। आए देखिए, चाले नहीं पाड़ रहा सै। जेठ मेरा ठीक सै बेबे, यो तो है ना भगवान के समान सै, इसका हुक्का पाणी भरया करे, ठीक है, यूं मना नाट्या करे। आड़ै ते दो घूंट चा के म्हारे बाट देखे जा, हैं? अर तू सत्संग में हांडे जा। मेरे हाथ में सै, बहू बनावै सै। तू न्यू कहता हो ना, सत्संग में ना जा। तू वा बात बता दे। चोखा, चोखा। ऊपर को कनी जानती। जाणा सै। उड़ै तो चालण दे ताऊ राम के नां लेगी, जा, तू भी इसी है। मन्नै तो इसी लगी। ओहो, देख ले ना, न्यू कोन्या यो जीजी काम का, न्यू नहीं देखा इसकी गेल्या दूसरा आदमी सै। इज्जत बनानी चाहिए, घटानी चाहिए। घर में सुख शांति से रहो, यो ही सत्संग है। अच्छा, हाँ। टाल मारूं फेर। ये मन्नै नहीं बेरा टाल मारेगी ना मारेगी, अपने मन नै समझा तू। बहू घरां काम करण आली सै, ठीक सै। अर तेरे ऊपर के जोर पड़ रहा है? तन्नै चालणा, तू भी चाली। मैं तो को जाणा। ना जाता, मन्नै बेरा सै, राम का नाम लेना के ना है। ठीक सै। ठीक सै, जा। ठीक सै, जा। फिर न्यू कह दे लोग। यो तो मन्नै सूधा लग रहा था, कहता तो नहीं बिना देखता कि ये गाल सै घर सै। मन सै ना। तो धमका दे। ये और सुणा, और सुणा, हैं? क्या अच्छा लगा ये घरां भी बहू नै देख देख के न्यू दंगा लगा, न्यू दंगा लगा। फिर बहू ठीक सै जीजी की सुनाई ना करती। ना बेबे, अपणे धोरै बैठ के समझाया करै, न्यू कहा करै, मियाँ बीबी की तो न्यारी बात हो, बे छोरे बहू आगे तो माड़ा हचकणा ही पड़ै सै। अपणी इज्जत अपणे हाथ में हो सै। आज मरी बखत तो भरवावै था। अरे उठण नै जी ना करै था, बुढ़ापे में तन्नै बेरा सै बेबे। ठीक है बेबे। मन सै। तड़कै ठंड का वो हो गया। मन सै। अर ना मैं भी समझूं, बुढ़ापे में जोड़े की जरूरत आड़ै पड़्या करै। आगे कदे नहीं नाटूं मैं। जो के मैं कहेगा ना, वाए सेवा पाणी करूंगी बेबे। मन सै। ना, ये तो है, बोलण हाँ। और के, बहू बेटा तो आप अपणे कमरे में बड़ जा, इन आगे दुख सुख रोया जा सै। अर देखी, ऊपरले मन तै नाटा था, न्यू बोल्या, जा, जा। फिर भी उसने तो तेरे ऊपर छोड़ दी, देख ले तू के करेगी। मन है ना जीजी, राम का नाम ना छोड़ूं मैं। ना बे चाल, कती ना छोड़। हे भगवान, के करूं यार, मेरी माँ नै तो कति दिमाग खराब कर दिया। सारे रुपये नै अंडर में ले लेगी अपणे। अरे बाबू, आ जा। अरे तू गया कोना गौहाण है? गौहाण है के जाऊं? क्यों? क्या चला गया? बस। और मोटर लेणी थी ठा के। मोटर तो ल्याणी थी ठा के, मन्नै भी बेरा कूलर की, कूलर चाहिए ही बागे गर्मी में, पर रुपये तो कोन्या। ले रहा हो तो दे दे 2-3 हजार रुपये। कोन्या, तेरी माँ तो रह सै। मेरी माँ तो रह कोन्या, तो भी मेरी माँ तो दे रहे है। उठान देवा। उठान देवा। कोठाण दे उन्हें नाश कर दिया। ये 40,000 रुपये ले आई कढ़वा के, ठीक है, 1 रुपया ना ले रही। अच्छा। हाँ, मांगे थे रुपये मेरे माँ पे। तेरी माँ जा रही है, आड़ै होगी, भीतर पड़ी होगी चाहे। सत्संग में जा रही। आ ली सत्संग में तै। अरे सुना है? ले, हम बताऊं, कौन से कमरे में सै? यार ही। के हो रहा, के कल कल कर रहे सो तम? ये छोरे पीसे क्यों ना दिए? वो मोटर लेणी थी ठा के। एक बात बता तू, न्यू बता, रूखां के लागैं के रुपये? थोड़े बहुत ले रही थी, वे बरते गए। क्या बरते गए? हिसाब किताब दे। 40-40 हजार रुपये बरते जाया करै पर माँ, हैं? अरे, तेरे बाप आगे भी ला दिया सै के तन्नै? लाऊं क्यों ना? उरे सुणे, कितना सत्संग आश्रम ना पूजा ही है उनने। हाय, मैं बावली सूं। और बावली ना, तू स्याणी सै। दस पाँच की तो मैं कहती ना, ना आश्रम में मैं कदे ना, लाखां में बरत का ही, 20-30 कदे नहीं। 45,000 रुपये लिखवाए तने। बेटे रे, न्यू नहीं कहा करते। कमरे के नाम के। मैं तो कदे भी ना लिखवाऊं। खीसे में नाटता कोन्या भाई, मान ले 100 में ते चौथा, पांचवा हिस्सा, छठा हिस्सा देना चाहिए दान पुन्ना में। पर लेकिन न्यू नहीं, तेरे तिरिया ने जायज नहीं। तो बिना सोचे मत बोलो। जायज नहीं तेरी की। कद पर्ची देख ली तुमने मेरे हाथ में, कि भई इतने में दान करके आई सूं। अच्छा। घर के गुंजाइश के अनुसार कोई साल, 2 साल में कोई मंगत बोली वा पूरी होगी, अर तो 10-20 चढ़ाया ही। तू संभाले ने क्यूकर ठीक करेगा, मेरे तो कति दिमाग पाट लिया है, ठीक सै। चुपचाप ही छोरे पीसे दे दे, ना तेरा ना दे। मेरे धोरै कोई चवन्नी कोन्या। चवन्नी कोन्या? कोन्या। हमने न्यारे कर दे, ठीक? यो है इलाज। करके क्या करेगा बेटे? और क्या करो? मिशन सुधार दूंगा। 6 साल हो लिए, 1 रुपया नहीं जुट गया घर में सर्विस करते, ठीक है? मिशन सुधारूंगा मैं। मिशन सुधारूंगा, कोने बस में आवे। ये मेरा अम्मा का बताई, मेरा अम्मा का फोन आ रहा था। अरे। मेरा अम्मा दी देखा ही होगी। हाँ, मैं लूंगा ताली कुंजी, समझा? ले ले, देगी तने ताली कुंजी। तो टांग ले अपनी तागड़ी में। जीत गई रवा। और कोई नहीं। ओ, हाय, हाय, मैं मर जाऊंगी, हाय, मैं मर जाऊंगी, हाय। देखे, जुकर तुका काम नहीं चालूंगी। एक भी रुपया नहीं रखूं मैं अपने धोरै। रुपये क्यों खराब करने लाग रही? मैं एक मिनट, आज मन्ने बख्श दे। ले वा ताली मेरे पे दे। आज, आज मन्ने बख्श दे, आज, आज मन्ने बख्श दे। कदे भी नहीं, एक भी रुपया बरतूं मैं। मन्ने माफ कर दे, मन्ने माफ कर दे। माफ कर दे, माफ कर दे तने। मैं घर लौटा दिया तने। जो बीरबानी अपने घर सरकाओगी ना पीछा ने, वो घर नहीं बस्या करता। बताऊं, बालकां के तो बहकाए में मत आवे। मन्ने कदे भी, कदे भी भूल के भी 1 रुपया भी अपने, म्हारे घर के देखे, एक बारी हरड़ की लाकड़ी गेर राखी थी, उन तमने कही अक ले जाओ, म्हारे घर के नी लोभ करे इतना भी। वे तो मन तलाव ना, हाँ, मैं ठीक सै, थारे बेईमाना हो रहा सै ना। और तो मैं रुपया एक भी नहीं रखूंगी, ताली भी दे दूंगी और जो मेरे धोरै रुपये सैं वे भी दे दूंगी, पर तू मन्ने बख्श दे। दर्शन भी ना मन्ने बूझ के। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, तन्ने बूझ के कढ़वा के ल्याऊंगी। ठीक है, ठीक है। और मेरे बूझे बिना रुपया कढ़वा लेना, बता दिया। ना। भले खाता तेरे नाम सै। हाँ, ठीक सै। हाँ। कन्नी कढ़वा के ल्याऊंगी। हाँ। इब तो मन्ने माफ कर दे। और बालकां का जुलूस मन्ने ना दिखावे। बुढ़ापे में तेरा ए सहारा, तू ए मेरा जुलूस काढे सै। मेरी क्यूकर जिंदगी पूरी होगी? ठीक चाल लगी तो हो जाएगी, और नया डे चलेगी ना, मैं 1 रुपया भी नहीं बरतूं। ठीक सै। ना, मन्ने माफ कर दे। इब जा तू, मैं दुआर लोट ली, मेरा आराम हो जाएगा। ये अड़ने के चाले पाड़े सैं, निकम्मे ने अपना बाप सिखा दिया, काले थोबड़े आला। हे बेबे, वाही बात सै, मन्ने क्यों बोझ राखणा सै, दे दूंगी ताली। ताली में तब दुखी रहूं सूं, एक एक रुपये का हिसाब ले हैं। और अपने घर ते ल्याऊंगी रे, देख, म्हारे घर क्यां के तो मंदला भूल के भी ना ले, म्हारे लखां भी कोना म्हारे घर के। वाही बात सै बेबे, मारते का हाथ पकड़ ले, कहती के जबान पकड़ा, भोगे जाएंगे। राम राम जी सारया ने, मेरे माता पिता समान बुजुर्गां ने और मेरे प्यारे साथियों को, सभी को राम राम। हमने जो एक मनोरंजन नाटक बनाया, बस इसके बारे में बता दे माँ कुछ। भाई, हमने जो नाटक बनाया है वो तुमने देख लिया होगा। मेरे जिसी ढोंढरेबाज लुगाई नहीं होनी चाहिए। वो बड्डे स्याणे कहा करे ना, किते ढोर सुन्ने, किते सुनार सुन्ने, तो वो काम मन्ने कर दिया भाई। बहू बेटे बढ़िया, आदमी बढ़िया, पर एद भेद कोई से ते ना देना, मर्जी बरतनी, मर्जी चालना। भाई, इसी गलती लुगाई ने नहीं करनी चाहिए, उसमें पूरे परिवार में दरार पड़े है। भाई, घर में एका राखना है, अर ते वो कह्या करे ना, ऐसा माँ बेटे का, अर ते सुथरी ढाला हाथ बोच के बड्डे आदमी ने खर्चा करना चाहिए, और न्यू अपनी ओर तो सोचना चाहिए, और बालक ते एक एक रुपये का मैं हिसाब दूं। अर तो भाई घर बहुत बढ़िया चलेगा, बालकां के मन में डराना पड़ेगा, तो सेवा पाणी बुढ़ापे में हो जाएगी ना। मेरे ढाला भाई हाड टूटेंगे। अर जीजी, जो तम मना करियो, जो मन्ने गलती कर दी, मन्ने देख के तम सुधर जाइयो। बहुत बढ़िया बात है, इज्जत मिलेगी जो सुधरेगी। मीनाक्षी। हाँ जी। वो पढ़ दे बेबे, कमेंट आला के नाम। नाटक का नाम है घोड़े फूफा की रंगीली होली। निशानाथ, प्रिंस, सुरेश, रामेर, गोलू, सुनीता, संतोष मान, निर्मला, बबीता, कृष्णा, योगेश, पवन, मोनी, संजय, सीमा, अनीता, शीला देवी, निक्की, दीपा शर्मा, टीना, रेखा। धन्यवाद जी, धन्यवाद। आप बहुत बढ़िया बढ़िया कमेंट करो हो, मन पढ़ के खुश हो जा है भाई। ऐसे ही कमेंट करते रहियो, म्हारा हौसला बढ़ा है, म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लाग्या। राम राम, और शेयर जरूर कर दियो भाई। राम राम।